दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन निमन बचतआ लक्कन चेरो डली ढिबा खीरिन, हाँ। तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत। तो चेरता क्लास नू तनी कुना इयद नन्ता गे एन बओन का एन्देर चंपा जे रई आद सावित्रिन बई का मइय्याँ से रूपन ओन्दरके अगर आद एज्जरा केरा होले, हाँ। तो एन्देर हन्नी सावित्री जे रहचा आयो गे रूपन ओन्दरा चिच्चा और आद बेचा गे चला काली, हाँ। तो अन्नेम एन्देर मना लगी। चंपा गही ख़न्न सावित्रिन अम्बर रूपा मइय्याँ कालर दरा उक्किया। यानी कि आद पहिले सावित्री गही पत्त नू घोखआ लगिया, मुन्दा आद रूपन ईरिया कि आद रूपा गही पत्त नू चंपा घोखआ हेलरा, यानी कि उक्किया, मतलब अदी गही फिकिर उक्किया, हाँ। तसे आद बआ लगी तंगा तानिम, यानी चंपा तंगा नुम बआ लगी, एन बाँझी गा मलकन। आद बआ लगी एन बाँझी गा मलकन, यानी बाँझी गही अर्थ मनी नेखय ख़द्द ख़र्रर मा मन्नर, हाँ। लेकिन इसन जे बाँझी गही कत्था रई, आद बआ लगी का, यानी कि एंग्है एन्देर एंग्है नू बाँझपन रई जे एन एकला कुकोय ख़द्दरिन जनम चिआ लगेन, एन्ने आद तंगआ जिया जिया नू बआ लगी, हाँ। तो एंड़ झना एंगदा बगर ख़द्द एंड़ गोटंग पूँप पुइदअर दरा बरचका रअनय। आद बआ लगी एंग्है एंड़ गोटंग कुकोय ख़द्दर मंजर आर पूँप लेखा पुइदका रअनय। और ई ख़ेख़ेल राजी नू बरचका रअनय। एड़पा पली अरा ख़ोंड़हन चलाबआ गे कुक्को ख़द्द दिम चाड़ रई। आद तंगा नुम आद सवाल नना लगी का एन्देर का एड़पा पलिन का ख़ोंड़हन चलाबआ गे कुक्को ख़द्द दिम चाड़ रई का, तंग्है ती आद सवाल नना लगी, हाँ। कुकोय ख़द्द एड़पा पलिन चलाबआ पोल्लोर का मा नीम ख़ोंड़हा मल सुभओ? आद बआ लगी का एन्देर का कुकोय ख़द्दर एड़पा पलिन चलाबआ पोल्लोर का मा नीम ख़ोंड़हा मल सुभओ? अगर कुकोय ख़द्दर अगर एड़पा पलिन ख़ोंड़हन चलाबओर तो का एन्देर ख़ोंड़हा मल सुभओ? एन्ने आद तंग्है जिया नू बआ लगी, हाँ। चंपा जिया नू घुखनुम मुलखिया केरा, यानी कि आद सोच फिकिर नू एन्देर मुलखिया केरा, पूरी तरह से वो डूब गई कि इस तरह से क्या नहीं हो सकता है, इस तरह से वो सोच रही है तरह तरह की बातों को, हाँ। एन एन्देर ननोन, हम क्या करेंगे, आद घोखआ लगी। बरओ पाहियर हूँ कुक्को ख़द्द मल मंजा होले, आद मतलब मनांगी का और आद एन्देर ओत्था एक गर्भवती रहचा हन, आगे ना आद घोखआ लगी का एन्देर अबरी हूँ एंग्है कुक्को ख़द्दर मल मंजर होले, आद जिया जिया नू बआ लगी, हाँ। आद तंगआ जिया नू कोल्लम मना लगिया, यानी कि आश्चर्यचकित मना लगिया, हैरान मना लगिया, हाँ। बेंजा मंजका नाख बचर सावित्री कुन्दरा, यानी कि बेंजा मंजका नाख, यानी 4 बछर नू सावित्री कुन्दरा। आ बारी तम्बस खरा खुसमारआ लगियस। एका बारी सावित्री नाख बछर नू कुन्दरा होले तम्बस चंपा गही जे आलस रहचस आस एन्देर अकय खुसमारस, हाँ। पहें एड़पा नू सैंस पच्चो गही बई ख़ैकी रहचा, यानी कि बई ख़ैना, यानी ख़ैना, यानी कि इसन जे बाचका रई आ कत्था रई का मतलब एन्देर आद शायद तंग सैंस जे रहचा आद एन्देर खुस मा रहचा हन। ख़ैका यानी कि इत्तका अदी गही आद खुसी राजी मल रहचा हन, हाँ। चंपा कुकोय ख़द्द चिअर खरा मल कोड़े नलख नंजा दरा एड़पा नू अच्चन इद्दना ओरे नंजा, यानी कि अन्ने जे तंग सैंस रहचा चंपा गही, आद एन्देर अदी गही बई ख़ैका रहचा और चंपा हूँ एन्देर कुकोय ख़द्दन जनम चिच्चा और आ एड़पा नू मल कोड़े नलख नंजा एन्ने बेसे आर घोखालनर तंग्है सैंस और तंग्है आलस, हाँ। और आद तंगआ जिया जिया नू सोचआ लगी का एन एन्देर एड़पा नू अच्चन इद्दना ओरे नंजा आद अन्ने अदी गे लग्गा लगी, हाँ। चंपा गही बेंजा मंजका मुन्धिम तंगआ अयंग बंग जियान मंजर केरर, यानी कि चंपा गही बेंजा मन्ना ती मुन्धिम पहलेम अयंग बंगर एन्देर जियान मंजर, जियान गही अर्थ मनी, मतलब मेरख़ा राजी नू चला काना, नास मन्ना काना, हाँ। ने अख़आ लगिया का ससुरैर एड़पा नू एन्ने उल्ला एरना मनो। ने अख़आ लगी का बेंजरका ख़ोख़ा ससुरैर नू एन्देर मनो, एन्देर मला, ईद माने कत्था हिके, ने हूँ तो बरना उल्लन मा ईरका रअनर मला। तो अदिनुम इसन बाचका रई, हाँ। तंगआ बहिन का तंग दई बगर गही बेंजा हूँ मुन्ध नुम मंजकी रहचा। आ बारी तान सन्नी रहचा, यानी कि अयंग बंगर, हनी एन्देर चंपा गही बेंजा मन्ना ती मुन्धिम जियान मंजर केरर और तंगदई बगय जे रहचय आर हूँ मुन्धिम पहिलेम बेंजरर केरर, हाँ। तान आ बारी सन्नी रहचा, यानी कि चंपा आ बारी सन्नी रहचा, छोटे रहचा, हाँ। चंपा गही अग्गु का ख़ोख़ा ने हूँ मल रहचर, तीना डेब्बा ने हूँ मल रहचर, आगे पीछे ना तीना डेब्बा ने हूँ मल रहचर, हाँ। ता चंपा तंगआ जिया नू बग्गेम लुरगुरिया मना गे मानिम घोखआ लगिया, यानी कि आगे पीछे ईरुख़ हुजुर अदिन ने हूँ मल रहचर, तो आद एन्देर लुरगरिया, यानी कि टूड़ा बचआ बेद्दा लगिया हअन, हाँ, घोखआ लगिया। अरा एन्नेम तुंगुल हूँ एरा लगिया, यानी आद टूड़ा बचआ बेद्दा लगिया, और एन्देर सपना हूँ आद तुंगुल, यानी कि सपना मनी, हाँ, यानी आद एन्देर सपना हूँ टूड़ा बचना गही, टूड़ना बचना गही एरा लगिया। पहें ओहरे खोटरका कपड़े एन्देर बओय, पहें ओहरे एन्देर ननोय खोटरका कपड़े। अदिन सन्नी ख़द्दपरिया नू टूड़ा बचआ गे जिया तुक्का लगिया। चंपा एन्देर ननो खोटरका कपड़े मझी नू सिंदरी टूड़रा केरा, यानी कि एन्देर ननो अदिगही भाई, एन्देर बेंजा मंजा केरा, सिंदरी टूड़ना यानी कि बेंजा मन्ना बअनर, ईद ओन्टे कहुता हूँ हिके, हाँ। कोहाँ दई मानिम अदिन सन्नी रहचा खनेम चेड़ा परिया ती मुन्ध अदिन झनकुस संगे बिंजिया चिच्चा। चेड़ा यानी कि भरखर जवानी हूँ मा बरचकी रहचा और तंगदई जे रहचा आद झनकुस गने बिंजिया चिच्चा, हाँ। कोहा दई इकला बिंजिया अउलम ओथरना ती मुन्ध बाचा, मेनय चंपा इन्ना ती नीन एंगा गे ई एड़पा ती नन्ना मंजकी। आद एन्देर बिंजा उल्लम, बिदा मन्ना ती मुन्धिम तंगदई जे रहचा आद बाचा, का मेनय चंपा इन्ना ती नीन एंगा गे ई एड़पा ती नन्ना मंजकी, अक्कु नन्नर गही आली मंजकी, दूसरा गही आली मंजकी, कुकोय ख़द्द बेंजा मंजका ख़ोख़ा नैहर एड़पन अम्बनर चिअनर, नीन अक्कु निंग मेतस गही एड़पन ससरैर अरा नैहर बुझुरके, हाँ। एन्ने तंगदई बआ लगी। अक्कु एंग्है एड़पा निंगा गे इकला हूँ निंग्है मल मनो, यानी नीन बेंजरका ती पहिले एंग्है एड़पा नू रआ लगी। आ बारी आद निंग्है एड़पा रहचा मुन्दा इन्ना ती निंग्है ई एड़पा निंग्है मल रओ, ईद एंग्है एड़पा हिके, एन्ने आद एन्देर तंगड़िन बआ लगी चंपन, हाँ। निंग्है मल मनो, बेंजरका ख़ोख़ा ईद निंग्है मल मनो, निंग्है जुदा एड़पा मनो कालो एन्ने बआ लगी। हुरमी कोड़े मल कोड़े सस्ती अरा खिलपैत बेड़ा नू ससरैर दिम तंगआ एड़पा मनी। ईद जे इसन बाचा आद मानी कत्था हिके, दव हूँ हिके का ईद सिखाबअना गही कत्था का हुरमी दुखे चाहे सुखे हुरमी ससरैर एड़पा दिम मनी एन्ने बअर की, हाँ। मुन्दा इसन जे बाचा का अदी चंपा गही अगु पछु ने हूँ मल रहचर, तो इसन जे तंगदई बुझाबअना कत्था बाचा, मुन्दा जिया नू घोखा खने तनी कुना दुखे लग्गी, मुन्दा ईद मानी कत्था हिके का कुकोय ख़द्दरिन इबड़ा कत्थन बुझुरना चाही, हाँ। ससरैर दिम तंगआ एड़पा मनी दुखे चाहे सुखे इन्द्रिम मनो, हाँ। झनकुस चंपा गने लोला नना लगियस, झनकुस चंपा गने लोला यानी कि प्रेम मनी, हाँ, लोला चोन्हा नना लगियस। पहें बेंजा ख़ोख़ा जोक उल्ला नुम आस अदिन तिंका चिचका रहचस का एंगा कुक्को ख़द्द चाड़ रई, यानी कि मतलब लोला चोन्हा गा हुरमी दौलेम रहचा मुन्दा आस बेंजरस तसेम बाचका रहचस का एंगन कुक्को ख़द्द चाड़ रई, यानी हमको लड़के बच्चे की आवश्यकता है। सैस पच्चो हूँ, सैस पच्चो हूँ तंगआ जिया नू एन्नेम घोखआ लगिया। सावित्री गही कुन्दुरना ती मुन्ध गा कोड़ेम जोक उल्ला उज्जियर बिज्जियर, यानी कि सैस पच्चो हूँ बआ लगिया का एंगा कुक्को ख़द्द चाही, हाँ। सावित्री एका बारी कुन्दरा एड़पा नू आ बारी होरमर कोड़े कोड़ेम उज्जियर बिज्जियर जोक उल्ला, हाँ। अरा दौले उल्लन खेपचर, यानी कि अच्छा से दिन को भी बिताने लगे, हाँ। एका बेड़ा नू चंपा ओत्था एख़ रहचा ख़ने झनकुस उल्ला नमाख़ा अदिन दौले एरा खोजा लगियस, यानी कि सावित्री को एका बारी मा कुन्दुरकी रहचा, कुन्दुरने वाला रहचा। आ बारी एन्देर, सैस पच्चो हूँ दौ नना लगिया और तंग्है आलस हूँ अकय दौले एरा खोजा लगियस, हाँ। एकअम किसिम गही सस्ती चोदआ मल चिआ लगियर, यानी किसी प्रकार का दुख तकलीफ उसे उठाने नहीं देते थे, हाँ। आ बेड़ा नू झनकुस हूँ अकय खुसमारआ लगियस का एंग्है एड़पा नू पुना पाहियर बरओर। आ बारी एका बारी जे चंपा ओत्था एख़ नू रहचा, गर्भवती रहचा, आ बारी आस हूँ अकय खुसमारआ लगियस और आस खुशी ती बआ कुद्दा लग्गियस का एंग्है एड़पा नू पुना पाहियर बरओर एन्ने बअर की, हाँ। सईस पच्चो हूँ उल्ला ना माख़ा अदी गही तेतर सुसर नुम लक्किम रआ लगिया। सईस पच्चो हूँ हुरमी बारी तेतर सुसर सेवा सुसर नना गे आद लक्किम रआ लगिया, हाँ। चम्पा एकअम नलख नन्ते रओ होले तंग सईस पच्चो रफ ले आनो, अन्ने मइय्याँ रअय ची, एन गा रअन दिम, हुरमी नलखन मंडी खटना, अम्म ओन्दरना, चाली गोबारी तानिम ननो। यानी कि चम्पा ओत्था एख नू रहचा ख़ने तंग सईस हूँ एकअम नलखन चम्पन मल नना चिआ लगिया, इवंदा अदिन आद सेवा सुसर नना लगिया, हाँ। झनकुस गा हुरमी बीरी पूरा बरऊ पाहियस गही कत्थन कछनखरआ लगियस। झनकुस हुरमी बारी दिन भर आस पुना पाहियर गही बरना गही, यानी कि तंग्है जाली ओत्था एख नू रहचा तो पुना ख़द्दर बरओर अदिनुम आस एन्देर कछनखरनुम रआ लगियस। मेनय चम्पा कुन्दरओस आस गही नामे कइला उइयोन, मानिम एकअम अगर इवंदा कुकोय ख़द्द कुन्दरओ होले एन अदिन मंगरी नामे पिंजोन, खुदुर खुदुर अलखर दरा बाचा। यानी कि एन्देर आर एड़ो झनर कत्था नना लगियर का कुको ख़द्दर मनोर होले एन्देर नामे उइयोम, का कुकोय ख़द्द मनोर होले एन्देर नामे उइयोम। तो ई लेखा आर गही मझी नू इवंदा लोला चोन्हा रहचा। एका बारी चम्पा गही मुन्ध पहिला ख़द्द मन्ना वाला रहचा होले तो नाम ईरकत ई खंधा नू का एन्देर एन्देर कत्था ईर गही मझी नू मंजा, हाँ। एरा खीरी नू मुन्ध बुझाबअना गही चिहुट नंजका रई का चम्पा गे एन्देर गे दुखे रहचा। अदी ख़ोख़ा मझी नू एन्देर सुखे रहचा आ कत्थन ई खंधा नू एन तिंकन, हाँ। तो इन्ना गे इन्दिम, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। एन उम्मीद नना लगदन का नीम ई खीरिन दौ लेकन बुझुरआ लगदर हन और एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का नीम खीरी गुट्ठिन दौ ले बुझुरआ लगदर का मला, हाँ। तो इन्ना गे इन्दिम, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। खीरी तनी कुना दिघा रई, हाँ। तो इन्ना गे इन्दिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे और संगेरिन जरूर तेंगके, हनी ई खीरी गही पत्त नू आरिन एरा गे, हाँ। तो इन्ना गे इन्दिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। दौ माखा होरमरिन।